नालो खुशी चावला है। मां थोड़े में पढ़न दिया है। अचता वाक्य ॿुधाईंदासीं। एक सियाणे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकिरो नंढो छोकिरो नंढो छोकिरो नंढो छोकिरो नंढो निकितो घर खां तकिड़ो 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 हथ संदसि में छटी ॿियारी टिक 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 हथ संदसि में छटी ॿियारी सिर ते टोपी कारी कारी सिर ते टोपी कारी कारी घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो हुते ॾिठाई वाघू हिकिड़ो अरे रे वाघू हुते ॾिठाई वाघू हिकिड़ो संदसि पुठियां ते आयो तकिड़ो संदसि पुठियां ते आयो तकिड़ो बिजलीअ वांगुरु छक्को दौड़ियो इजो थी वाघू खेसि लिवोड़ियो सेठीअ में हुते आयो निंगल शीअ ॾिठाई साम्हूं गियर सेठीअ में हुते आयो निंगल शीअ ॾिठाई साम्हूं गियर शीअ मथसि आयो टपरे पर छोकिरो चालाकी कई हिकदमि लेटी पियो धरतीअ ते मथा कराई ओट छटियो जी शीअ छटी जे मथा टपी वियो उन्ही वाघू जे वाट में सोपियो शीअ फटियो ऐं वाघू ज़ख़्मी भॼण लॻो पोइ छोकिरो जल्दी छॾे छटीअ टोपी आयो अरे मुंहिंजी टोपी छॾे छटीअ टोपी आयो ई नज़रो उन वक़्त विनायो घर ते दौड़ियो तकिड़ो छोकिरो नंढो